न्यंमि पासापिं, थौं स्वांया पुन्हि खः। स्वांया पुन्हि लसताय् सकलसित भिन्तुना देछायाच्वना। थौं स्वांया पुन्हि जुयाः चाहिँ नि छगू चाहिँ नि बौद्ध उपन्यासया छुं अंश ब्वनेगु चाहिँ नि बिचाः जुल। थौं छगू उपन्यास ब्वनेत्यना। थ्व उपन्यासया नां खः रूपा। थ्व उपन्यास नेपाःयागु मखु, चाहिँ नि सिंहल भाषा श्रीलंकाय् च्वयातःगु पति खः। थुइत नेपाल भाषां भाय् हिलातःम्ह भिक्षु शीलभद्र महास्थविर खः। वय्कलं थ्व सफुतिइ छुं खँ धकाः थुकथं छत्वाःचा च्वयातःगु दु, गुगु खँ थन जिं न्ह्यब्वयेत्यना। थ्व उपन्यास बुद्धकालीन ऐतिहासिक घटनाया आधारय् श्रीलंकाया पाटकर भिक्षु अभ्यास विद्यालयाधिपति हेनपिटगेदर यानसिंह महास्थविरपाखें सिंहल भाषां च्वया बिज्याःगु उपन्यास सफू जिं नेपाल भाषां भाय् हिलाःगु खः। थुगु सफू स्वयेवं थनिं 2555 दँ न्ह्यः कपिलवस्तुया न्हाय्कं झीगु न्ह्यःने दं वइ। नापं भगवान बुद्धया उपदेश नं थुइकेत अःपुइ ताः। बुद्धकालीन घटनाय् आधारित उपन्यास सफू थ्व हे न्हापांगु जुइ फु धकाः चाहिँ नि थ्व अनुवादक शीलभद्र महास्थविर भन्तें नं च्वया बिज्याःगु दु। आः थ्व हे उपन्यासया न्हापांगु पार्ट न्यनादिसँ। रूपा, छाय् मां? मुइचां व खँ बाःयात धया ला? छु खँ? जनपद कल्याण ल्यज्याया खँ का। अँ, छिमि बाःनं छु धाल ले? जिं व खँ धायेवं बाःनं जिगु ख्वाः छकः पुलुक स्वयादिल, अले मनय् छुं दुःख ताःगु थें च्वंकाः बँय् जक स्वयादिल। लिपा छुं हे मधासे वा पीगु मंगलोत्सवय् झाल। आः गय् याये? ग्वन्हि हे दनि धकाः। हानं वनीगुसा ठीक याये म्वाः ला का, अज्याःगु तालं जुल धाःसा। खः मां, जितः नं अथे हे बिचाः वयाच्वन। जिं स्वयेबलय् बाःया मन मच्वं थें च्वं। बाःया मन मच्वंसां जिं गथे यानाः उगु ल्यज्याय् ब्वति काये? मनया खँ मनय् तुं तया छ्वयेगु का। अथे धयां नं मज्यू महि, सारा कपिलवस्तुया शाक्य कुमारपिं सकसियां आशा यानाच्वनी। मुइचां थुगुसिया प्रतिस्पर्धाय् ब्वति काइ त्याकी। उलिं जक नं मखु। नन्दं तःधंगु हे आशा यानाच्वंगु थें छन्त प्रतिस्पर्धाय् छ्वये माली। थौं सन्ध्याकाःयाति छकः खँ ल्हाना स्वये का। कपिलवस्तु शाक्यपिनिगु राजधानी खः। अन आः जुजु शुद्धोदन शाक्यं राज्य यानाच्वन। कपिलवस्तुया राज्य बौया परम्परां चले यायेगु अधिकार मदु। ताःकालंनिसें शाक्यपिन्सं दय्काः थकूगु छगू सम्मत अनुसारं कपिलवस्तुया सिंहासन शाक्य कुमारपिनि दथुइ पालंपाः न्ह्यानाच्वन। जनपद कल्याण ल्यज्याय् त्याकूम्ह शाक्य सुन्दरीं गुम्ह शाक्ययात थः स्वामी भाःपा स्वये मदइ, व हे शाक्य कुमारपिनि दथुइ पालंपाः हिलाः सिंहासनय् च्वनी। राज्यभार काःम्ह महाराजया वर्ष यक्व दत धाःसा अनं लिपा राज्यभार बी योग्यम्ह शाक्य कुमार ल्यया काइगु ज्या जुइ। उम्ह कुमार ल्यया काइगु जनसमूह वा राजसभां मखु, न्हापां कपिलवस्तु देशय् जनपद कल्याणया रूपय् मानय् याये योग्यम्ह रूप सुन्दरी ल्यया कायेगु ल्यज्या जुइ। तर उकिया ब्वति वं काये दइ, गुम्ह चरित्रय् छुं मस्यं, सुं शाक्य कुमार नाप मतिनाय् स्वापू मदुनि। छुं जुयाः सुं शाक्य कुमारीया न्हापां हे सुं शाक्य कुमार नाप मतिनाय् स्वापू दु धकाः लुल धाःसा व कुमारीत ल्यज्यां अलग याइ। थथे ल्यज्याय् ब्वति काःपिं शाक्य कन्यापिं महाराज प्रमुख प्रसिद्ध राजसभा छगू न्ह्यःने सःताः अंगलक्षण विशेषज्ञपिन्सं जनपद कल्याणया परीक्षा याइ। सिंहासनया अधिकार दुपिं शाक्य कुमारपिं व सभाय् छखेपाखे मञ्चय् फ्यतुनाच्वनी। जनपद कल्याणी ल्यये धुंकाः महाराजां स्वांमालं क्वखाय्काः स्वागत याइ। अनं लिपा वया ल्हातय् हानं मेगु स्वांमाः छमाः बियाः थः यःम्ह स्वामी छम्ह ल्ययेत शाक्य कुमारीपिं च्वनाच्वंथाय् ब्वना यंकी। अन हे जनपद कल्याणी सुं शाक्य कुमारीया गःपतय् स्वांमालं क्वखाय्काः स्वयम्वर ब्याहा यानाः थः स्वामी रूपय् ल्यया काइ। अले उम्ह हे शाक्य कुमारीत राज्यभार व अधिकार दइ। शाक्य व कोलीय निगू पक्षपिन्सं थुगु प्रतिस्पर्धाय् ब्वति काये फु। शुद्धोदनं लिपा सिंहासनय् अधिकार दइम्ह कुमार ल्ययेत जनपद कल्याणी ल्यइगु ल्यज्या सुरु जुइ। व ल्यज्या धाःसा शाक्य राजधानी जुइगु ल्यज्या मध्ये तसकं उत्तेजनापूर्वक जुयाच्वन। शुद्धोदन जुजुया काय् सिद्धार्थया विरोधय् देवदत्त दनाच्वन। देवदत्त कोलीय वंशयाम्ह खः। शाक्य व कोलीय धइगु निगू पक्ष छगू हे परम्परा जूसां न्हापांनिसें थ्व निगू पक्ष रोहिणी खुसिं वारिपारि छुटे जूगु निगू राजधानी नं जुजुपिन्सं राज्य चले यानाच्वंगु खः। उबलय् कोलीय राज्य जुजु सुप्रबुद्ध कोलीय जुयाच्वन। उखुन्हु जनपद कल्याणी ल्यज्याय् सुप्रबुद्ध कोलीय जुजुया म्ह्याय् रूपसुन्दरीम्ह यशोधरा देवी नं न्ह्यब्वात। देवदत्त कुमारं थः कोलीय वंशयाम्ह हे जुयाः यशोधरां स्वामी रूपय् थःत ल्यया काइ धकाः देवदत्तं तःधंगु आशा व पत्याः यानाच्वंगु खः। तर उखुन्हु जनपद कल्याणी ल्यज्याय् यशोधरा कुमारीं हे विजय प्राप्त याना काल। अनं लिपा थःगु ल्हातय् ब्यूगु स्वांमाः ज्वनाः कुमारपिं च्वनाच्वंगु दबुलिइ थाहां वःम्ह उम्ह यशोधरा देवीं शुद्धोदन जुजुया काय् सिद्धार्थ कुमारत स्वांमालं क्वखाय्काः वसपोलत स्वामी भाःपा ल्यया काल। थुगु दृश्य खनाः तसकं तःमंम्ह देवदत्तं यशोधराया ब्वा सुप्रबुद्ध कोलीय जुजुयात नं थःगु पक्षपाखे हीकाः सिद्धार्थ कुमार छुं शिल्पशास्त्र मसःम्ह धकाः उद्घोषणा याकल। थ्वयां न्ह्यः गुबलें नं मचय् मजूगु उगु उद्घोषण अःपुक प्रतिक्षेप याये फुसां तबि सिद्धार्थ कुमारं स्वेच्छां हे शिल्पशास्त्र ल्यज्याय् न्ह्यब्वाःगुलिं हानं शिल्पशास्त्र ल्यज्या सुरु जुल। उगु ल्यज्याय् नं सिद्धार्थ कुमारं अःपुक हे विजय प्राप्त याना काल। यशोधरा ब्याहा याये धुंकाः सिद्धार्थ कुमारं सिंहासनया भार काये न्ह्यः गृहस्थी जीवन त्वःताः प्रव्रजित जुयाः शाक्यमुनि धाय्‌काः वसपोलं सत्यावबोध प्राप्त याना कयाबिज्यात। उकिं हानं नं कपिलवस्तुया सिंहासनय् ल्वःम्ह ल्यया काय्‌या लागि जनपद कल्याण ल्यज्या सुरु याये माःगु खः। दनंदँ तक लिछिनातःगु थ्व ल्यज्या आः जूगु बखतय् दिं निश्चित रूपं सम्मत जुयाच्वन। जूसा शुद्धोदन शाक्यया निम्हम्ह महारानी प्रजापति गौतमीपाखें दुम्ह काय् नन्दकुमार नं थुगुसी सिंहासनय् अधिकार दुपिं शाक्य कुमारपिं मध्ये छम्ह जुयाच्वन। देवदत्त कुमारं थः थुगुसी सिंहासनय् हक दुपिनिगु पुचलय् मलाःसां नन्दकुमारयात बुकेत सुप्रबुद्ध कोलीय जुजुनापं कुमन्त्रणा यायां दिं हनाच्वन। नन्दकुमार मचाबलय्‌निसें हेरबिचार यानातःम्ह शुद्धोदनया केहेँ प्रमिता देवी खः, अले प्रमिता देवीया जहान उदयन शाक्य खः। उदयन व प्रमिता देवीया थः मचा धायेवंम्ह म्ह्याय् छम्ह जक हे दु, वया नां खः रूपा। नन्द व रूपा मचाबलय्‌निसें नापलां म्हितु म्हितुं इमि दथुइ तःकेहेँया स्वापू क्वातुयाच्वंगु। सिद्धार्थ कुमार प्रव्रजित जूगुलिं उदयन शाक्य दरबारय् च्वनाच्वंम्ह नन्दकुमार थः बौया राजकार्य ज्याय् ग्वाहालि यायेत थःगु दरबार स्वयावल। नन्दकुमार व रूपा कुमारी दथुइ न्हापांनिसें दुगु स्वापुं आः मेगु हे स्वापू स्वाकल। इपिं निम्हय्‌सित दथुइ दयावयाच्वंगु ताःईया स्वापू आः तक थःथःगु मनय् जक सीमित जुयाच्वंगु, नापनिप लानाः खँ ल्हानाः सन्तोष कायेगु लँपुइ इमित मदयाच्वंगुलिं इमिसं थःथः हे विवशताया बन्धनय् लानाच्वं थें ताय्‌काच्वन। कारण छखे नन्दकुमार सिंहासनय् हक दुपिं मध्ये छम्ह जुयाच्वंगु खःसा मेखे रूपा कुमारी नं जनपद कल्याणी ल्यज्याय् न्ह्यब्वायेगु इच्छा यानाच्वंम्ह जुयाच्वन। इपिं निम्हय्‌सित दथुइ अज्याःगु मतिनाय् स्वापू दु धकाः सुनानं कारण सहित प्रमाणित याये फत धाःसा रूपा कुमारी ल्यज्याय् ब्वति काये मदइगु जुयाच्वन। उकिं निम्हय्‌सिया इमिगु अज्याःगु स्वापू गुप्त रूपं तयातयेमाःगु खः। इमिसं सुनानं इमिगु दुने दुनेया मतिनाय् मसीमा धकाः थःथःगु मतिना न्हय्‌बः तालं दयाः थःथःगु नुगलय् स्वथनातल। रूपा कुमारी थुगु बखतय् कपिलवस्तुस च्वंपिं बांबांलाःपिं मिसात मध्ये छम्ह तसकं बांलाःम्ह धकाः सकसिनं स्यू। उखे देवदत्त प्रमुख विपक्षीपिन्सं रूपाया विजय निश्चित जुइ धकाः अनुमान हे सियाच्वंगु। नन्द व रूपाया दथुइ छुं दँ न्ह्यःनिसें दुने दुने मतिनाय् स्वापू दुगु नं सियाच्वंगु जुयाच्वन। उकिं जनपद कल्याणी ल्यज्या सतिना वःलिसे दुच्वः मालीपिं मनूत तयाः रूपा व नन्दया दथुइ दुगु मतिनाय् स्वापूया समस्या थना वा स्वहया रूपायात ल्यज्यां छखे घ्वायेगु इमिसं ग्वसाः ग्वयाच्वन। थ्व ज्याखँ नन्दं थें उदयनया जहानं नं मस्यूगु मखु। नन्दकुमार स्वभावं ख्याःयाः बानि दुम्ह थें बांलाःम्ह व क्यातुगु स्वभावं यानाः ल्यासेपिनि धात्थें यःम्ह नं जुयाच्वंगु हे जुल। न्ह्याम्ह शाक्य कुमारीपिं नाप नं मछाः धइगु हे छुं पह मदय्‌क खुल्लम खुल्ला हे व थ्व नाप ख्याः यानाच्वनीगु नन्दकुमारया बानि हे जुयाच्वन। थज्याःगु चालचलन ल्यासेपिनिगु मनय् जक मखु कि साधारण रूपमा न्ह्याम्हय्‌सिगु मनय् नं नन्दकुमार ख्यालि लीम्ह धकाः दुग्यं। सकसिया मनय् नन्दकुमार थानाच्वं। तर वास्तव अर्थय् न्ह्याम्ह नाप नं ख्याःखिः यायेगु रूपा नाप वइगु मतिनाया दसु विपक्षीपिन्सं माले थमफयेमा धकाः खः। उकिं दसु मालाच्वंपिन्सं नन्द व रूपाया मतिनाया दसु माले हे मफु। इमि न्ह्यःने व न्ह्याम्हलिसे नं मिलनसार जक खने दयाच्वन। उकिं नन्दया पासा रूपा हे खः धकाः इमिसं निश्चय रूपं धाये मफु। थ्व हे अःखः बरु यक्व मेपिं शाक्य कुमारीपिं व नन्दलिसे भ्यलय् पूंगु दसु लुयावल, तर इमित माःगु धाःसा अज्याःगु दसु मखु। नन्द व रूपाया दथुइ दयाच्वंगु व स्वापू बांलाक हे स्यूम्ह सुं दुसा रूपाया मां प्रमिता देवी हे जक। धात्थें धाःसा वया अबु उदयन शाक्यया मनय् नं शंका हे जक। उदयनया दरबारय् स्वां हइम्ह ग्वथुनी बाहेक मेपिन्सं थुकिया बारे छुं अथिथथि मस्यू, सकसिगु मनय् शंका हे जक। मां म्ह्याय्‌या खँ जूगु कारण हानं छुं दिं लिपा जनपद कल्याणी ल्यज्याय् रूपां ब्वति काइगु बारे हे जक खः। प्रमिता देवीं थ्व खँया बारे थः स्वामी उदयन शाक्य नाप थौं तक छसः हे न्ह्यथना मस्वःनि। उदयन शाक्य नं निशब्द हे च्वनाच्वने फु, रत्न प्वःचिनाः सागर सुम्क च्वनी थें सजन नुगः खँ प्वःचिनाः सुम्क च्वनाच्वनी। उकिसं उदयन खँय् द्वलाः स्वये सः। सुं समय्‌स नं न्हाय्‌पं क्वखं यंकल धायेवं क्वःलीम्ह मखु वय्‌कः। मेगु खँ वय्‌कःयात लज्या धइगु अपाय्‌सकं यःगु नं मखु। थःम्हं यायेमाःगु ज्या जक स्वयाः थः याकः म्ह्याय्‌या भविष्यया अभिवृद्धि थःम्हं फक्व यानाबीगु हे वय्‌कःया बिचाः खः। नन्द व रूपाया दथुइ दुगु स्वापू थःत गुप्तगु मखुसां उकिं उकिया बारे थः जहान नाप तकं वय्‌कलं खँ ल्हाना मस्वयेगु यानाच्वंगु खः। शाक्यपिनिगु वा पीगु मंगल उत्सव छगू तसकं झःझः धाय्‌क मानय् याइगु उत्सव खः। दँय्‌छकः मानय् याइगु थ्व वापियागु मंगल उत्सव शाक्य कुमारपिनिगु मन वंगु छगू जक उत्सव खः। उखुन्हु उदेन शाक्यपिनिगु वापियागु मंगल उत्सव जुयाच्वन। बुँ छगुलिं हे उत्सवया मण्डप जुयाच्वन। बुँइ चाःहिकातःगु पःखाः थें अनेक अनेकगु किसिम किसिमगु स्वांमाः, लहरा, केरामाः आदिं सच्यानातःगुलिं उगु थाय्‌त तिसां तीकातः थें च्वं। द्यागमय् यानाः झ्वः झ्वः हे कलश तयातल। कलशय् तयातःगु नस्वाःगु स्वानं व मत च्याकातःगु पाल्चां न्ह्याइपुसे च्वंगु नस्वाः ह्वलाच्वन। बुँइ आकाशं वइगु सूर्योदयया जः मवय्‌केत ग्वयातःगु पाल गुलि हिसि दु। पालया क्वसं स्वांया लहरा यग्गनाच्वन। बुँया न्ह्यःनेसं तुं बुया वयाच्वंगु तःमागु वंगलसिमया क्वसं ठीकठाक यानाः छाय्‌पातःगु पुजाया सामान आसन, वर्षया वा ससिवाया अधिपति द्यःपिनिगु मूर्ति अनसं स्थापना यानातःगु दु। पुजासनय् मि नं च्यान्हु हे च्वन। अन दुयातःगु बास व घ्यः, चिकं, कस्ति व श्रीखण्ड च्याकाः पिहां वःगु कुं उगु सारा प्रदेशयात सुगन्धित यानातल। वापियागु मंगल उत्सवय् हृष्टपुष्टपिं द्वहंत झ्वः झ्वः धयातल। इपिं फुर्तिपूर्वक साइत पियाच्वंपिं धइगु खँ दर्शक बन्धुपिन्सं अथें स्यू। छम्ह छम्ह दतले द्वहंतय्‌गु गःपतय् तुयुगु स्वांमालं क्वखाय्‌कातःगु दु। न्यकुलिइ लुँया पातां भुनाः गःपतय् हिसि दुगु गं घाकाः ल्यूने हल जुतय् यायेत पाच्छि यानातल। उलि जक मखु, न्हाय्‌पं नं निभालं थिनाः लुँ थें ज्वारा ज्वारा थिनाच्वन। उत्सव स्वयेत वयाच्वंपिं महाजनपिनिगु हुल बुँया पःखालं खुयातः थें बुँया छचाःखेरं छधी जुयाच्वन। आः इमिसं ठिक यानातःगु साइत थ्यंकः वल। उदेन शाक्यं दक्वसिबय् न्ह्यःने च्वंम्ह द्वहं ज्वतय् यानाः सावाय् त्यन। अथें तुं मेपिं शाक्य कुमारपिन्सं नं थकालिनिसें झ्वःलाक सावाय् त्यन। अले ब्राह्मणपिनिगु भुनभुन हाःसः ताये दयावल। पुजाय् नापं शाक्य ल्यासेपिं फ्यतुनाच्वन। वापियागु मंगल उत्सव सुरु जुल। न्हाचः तक सूर्यया जः क्यातुयाच्वंगु आः बुलुं बुलुं छानावल। ग्वयातःगु पाल तिसकं चीकाः निभालं क्वस्वः वःगुलिं कुमारपिनिगु शरीरं चःति तिकि तिकि नंगु तापाकंनिसें खने दयाच्वन। तर बारम्बार फँय् वयाच्वंगुलिं छुं भचा सिचुसे नं मच्वंगु मखु। ल्याय्म्हपिं ब्राह्मणपिनिगु नाइसे च्वंगु भक्तिया म्येया सलं सुयागु न्हाय्पं जक तिं मस्वइ। म्येया राग ल्यू ल्यू वीणाया सलं नं झन हे वातावरण बांलाका बिल। वंगलसिमा लिक्कसं फ्यतुनाच्वंपिं ल्यासेत लालं लाल लिपा थज्याःगु उत्सव स्वये दयाः ल्याय्म्हपिं स्वयाः तसकं हे आनन्द ताः थें, न्ह्याइपु ताः थें अनुभव यानाच्वन। थुगु इलय् मिस्त थज्याःगु दिनय् पूरा स्वच्छन्दं पिहां वये खनीगु खः। थुगु न्हापांनिसें चलन खः। हुँ का नन्दकुमार बिज्यात। पुजासनय् लिक्कसं च्वनाच्वंम्ह छम्ह ल्यासें धाल। खः का धात्थें धाधां फुक्क नचापिं ल्यासेपिं मिस्त फ्यतुनाच्वंगु थासं ह्वार्र दन। नन्दकुमार थः पासापिं नाप थ्यंकः बिज्यात। जुजुया काय् कुमार वंवंथाय् आरक्षाया लागि सिपाइँत वइगु ला न्हापांनिसें चलन दुगु जुयाच्वन। कुमार तप्यंक हे पुजासन दय्कातःगु थासय् बिज्यात। अन च्वनाच्वंपिं ल्यासेपिं कुमारया गौरव तयेगु निंतिं भति भति लिचित। नन्दकुमारं पुजासनय् थ्यनेवं द्यःपिन्त छकः नमस्कार यात, अले अय्क ल्यासेतय्गु पुचलय् मिखा ब्वल। फ्यतुना बिज्याहुँ, फ्यतुना बिज्याहुँ। छिपिं थन वयाच्वंगु वापियागु ज्याय् ग्वाहालि बीत मखु ला, कि मेगु छुं ज्या यायेत? जिमिसं मस्यू मेगु छु ज्या दनि। थथे धाःम्ह अमिता देवीया म्ह्याय् चन्द्रमुखी खः। व रूपाया तरिमांया म्ह्याय् खः। चन्द्रमुखी भतिचा फुर्ति दुम्ह नं जुयाच्वन। खँ ल्हायेत उलि उलि मनय् वःसां थाय् स्वयाः वं लिसः बी सःम्ह जुयाच्वन। मस्यू सासय् भतिचा लिपा धाये। नन्द लायातःगु चकति लासा फ्यतुइ त्यन। ब्वना हःम्ह सेवक ब्वाँय् ब्वाँय् वयाः लायातःगु लासा द्यःने मेगु लासा लाया बी त्यन। म्वाः म्वाः, थथे ज्यू, इमिगु न्ह्यःने थ्व लासा छु यायेत? आम हुंकन इमित फ्यतुइत लाया ब्यु। चन्द्रमुखी, जि फ्यतुनागु छिपिं न्हाचः फ्यतुनाच्वंगु थाय् थें जिं लाका काइगु थ्व थाय्। उकिं का, व लासा लाया फ्यतु। राजकुमारी लासा फ्यतुगु भाग्य जिमित गनं दइ? चन्द्रमुखीं धाःगु उगु वचन धायेवं नन्दकुमारया मन चञ्चल जुल। थ्व छगू कथं घुर्की धकाः नन्दं मथूगु मखु, तुरुन्त वं छकः ठ्याक्क छचाःखेरं मिखा ब्वय्कल। उबलय् नन्दया मिखाय् छम्ह बुँइ च्वनाच्वंम्ह फसं सनाच्वंगु तुयु दाह्री दुम्ह छम्ह ब्राह्मण खनेदत। खँ मेपाखे हिके माःगु जुयाः नन्दं व ब्राह्मणया बारे खँ छुत। हुंकन स्व चन्द्रमुखी, हुँ, तुयुगु दाह्री दुपिं ब्राह्मणपिं खन कि तसकं माया वं। अहँ, जितः ला ब्राह्मण धइगु शब्दया छाय्? ब्राह्मणपिनिगु म्हुतु ठीक मनं। ब्राह्मणपिन्सं मिस्तत ब्वःबीगुलिं ला? चन्द्रमुखीं तिसकं छुं धाल, तर नन्दं थुइके मफु। ब्राह्मणतय्सं ब्वःबीगुलिइ सत्यता दु। मिस्त तसकं कामुक धाइगु खँ मखुगु मखु। छाय् मिजंतय् जक कामया आशा मदु ला? कामया आशा न्ह्याम्ह मनूयाके नं दु। मनूतय्त जक ला छु, अझ प्राणी मात्रयाके दु। अथे नं मिस्तय्के कामया आशा भति अप्वः जुइ। सुनानं दाना स्वःगु दु ला कि? दाये माःगु ला मदुनि, अथें सी दसेंलि। जितः ला अज्याःगु खँय् पत्याः पित्याः मदु। अथेसा छाय् ला मिस्तय् अपाय्सकं म्हमि बांलाके माःगु, अत्तर तयेगु, सिन्हः तीगु, लालिं बीगु, ल्हातय् बन्धनय् लाःम्ह मिजंया ला मेगु छुं ज्या मदु, मिसां धाःधाःगु जक पुरे यानाच्वनेत नं मलाः, अथे मखु ला? व ला थौं म्हिगःया चलन नं मखुनि, मिस्तय् तिसां तीगु ला न्हापांनिसें चलन खः नि। उकिं थुलि हे खँ मिस्त कामुक धकाः गथे धाये फइ? व छं स्यू, न्ह्याबलेंनिसें सुरु जूसां जिमित वास्ता मदु। जिं धइगु ला मिस्तय्गु बानीया खँ जक खः। व ज्या कामुक ज्या मखुसा छु ले? मिस्त बांलाका मच्वंसा ला मिजंतय्सं वास्ता हे याइ मखु नि। अय्सा मिस्त बांलाकेगु मिजंतय्त लायेत जुइगु मखु ला? खः हे खः धकाः छु जुल? न्ह्याम्हं मिसायात मिजं माः, मिजंतय्त धकाः मिसाया ख्वाः जक माःगु। मिजंतय्सं मानय् याइगु हे न्हाय्पंयात, मिखायात, उकिं मिस्तय्सं बांलाकेत स्वइगु। उकिं उकी छुं भूल दुसा भूल ला मिजंतय्गु हे जक खः। इमिसं ख्वाः स्वइगु, उकिं ख्वाः बांलाकल, इमिसं म्ह स्वइगु, अले म्ह बांलाकल। अथे हे धाय्का, अय्सा मिजं लाना काये मफुनिम्ह मिसां ला मिजं लायेत बांलाके जुल धाय्का। तर मिजं लाना काये धुंकूपिं मिसातय्सं बांलाकेगु सुयात क्यनेत ले? कि हानं मेम्ह मिजं लायेत? थः मिजंयात क्यनेत, छाय्धाःसा थः मिसा बांलाका मच्वन कि वं थः मिसायात यय्केगु त्वःती। मिजंतय्त बांलाःगु जक माः का, थ्व खँ नं खः धाय्का। तर अथे खःसा ला मिजं दुम्ह मिसाया ला छेँय् जक तिसा वसः पुनाः बांलाका च्वनेमाःगु खः नि। तर जुयाच्वनी छेँय् बहबह खिति थाःगु झुलिझुलि वंगु लं, गनं पिहां वंसा सर्वय् दक्व हे ब्वयाः थिकु थिकु सनावनी। उकिया अर्थ छु जुल ले? व सुयात क्यनेत ले? आः धाःसा लिसः चन्द्रमुखीके च्वाक्क मरु थें जुल, व सुम्क च्वनाच्वन। छाय् चन्द्रमुखी, खँ मल्हासे छाय् सुम्क? लिसः बीत वःम्ह खःसा निगुलिइ छगू निर्णय मजूतले खँ ल्हायेमाः, मखुसा न्हापां हे सुम्क च्वनेमाः। नन्दं क्वातुक खँ ज्वन। जिं लिसः बी फु, मिसा जाति सामान्य रूपं मिजं जाति सिबें बांलाक वसः पुनेमाः। थ्व न्हापांनिसें चले जुया वयाच्वंगु छगू चरित्र खः। मिजं जक छु ले सा, छेँय् च्वनीबलय् व पिहां वनीबलय् ले? मिस्तय् मिजंतय् स्वयाः भचा मखा अप्वः। अय्सा न्हाचः छु धयागु ले? मिस्त बांलाका च्वनीगु मिजंत ज्वनेत कताकेत धयागु मखु ला? जिं खँ ल्हानागु नं उकिं हे का। व नं खः, थ्व नं खः। का, स्व, छिर हल। उथाय् च्वनाच्वंम्ह छम्ह मेम्ह मिसा मचां त्वाक्क धाल। का, न्हाचः मेगु छु ज्या दनि धयागु मखु ला? उ, मेगु ज्या वल। न्ह्यागु जूसां थौं छिर धात्थें साइ ख्वाः वः। थथे धयाः चन्द्रमुखीं म्हुतुइ छकू कुंचा जक संकाः फिसिक न्हिल। नन्दकुमारपाखे खुमिखां नं साक्क सवाः कयाः स्वल। नन्दं चन्द्रमुखी ध्याचू मतासु यानाः मेथाय् स्वयाच्वन। सेवकपिन्त छिर ज्वंके बियाः प्रमिता देवी रूपा नाप तुं अन वल। निनि, थुपिं ला छिर महलय् आः तक पिहां च्वन तिनि, बल्ल थौं तिनि छिर नये दइन धकाः चन्द्रमुखी हालाच्वंगु आः ला? मखु धकाः ला ले, छं नं ला साःगु चिज मयः धकाः धाइ ला? सकसियां यः नि। जिं नं थौं तसकं मेहनत यानाः थ्व छिर भतिचा साक्क हे थुया। थुज्याःगु दुने छिर जक जूसां मेबलय् स्वयाः गाक्क साक्क दय्केमाः। अहँ, जिपिं नं ला अज्याःगु आशा याना मच्वना, व धाःम्हय्सिनं जक अथे आशा यानाच्वन जुइ का। नन्दया म्वाःमदुगु खँ, बिचरा मस्तय् छिर नये मछाले, सुम्क च्वँ, मस्तय् जक लज्या मचाइ ला? अँ, थुपिं साप मछाःपिं खः। अँ, जिपिं मछाःपिं जुयाः मखा। छिपिं मछाःपिं जुयाः छखे स्व, जिमिसं छिर भतिचा मालामाथि याये। प्रमिता देवी नन्दकुमार नाप तुं फ्यतुल। अथे मखु नन्द, बाःया म्ह मफु, आः गय् च्वं? आः जि ला निनि, बाः म्ह मफुनि ला खः नि, थौं जि सुथंनिसें वये मफु। वैद्य च्वंतले नं जि अनसं च्वनेमाल। वैद्यं धायेत वासः नके माःगु मदु धाल, नयेगु जक म्हाला च्वंसां गाः धाल। उकिं बाःयात ज्यूगु नयेगु ज्वरय् यय्काः तिनि जि थन वइगु। बाःनं निनि वापिगु मंगल उत्सवय् मवंसे मज्यू हुँ धकाः धाःगुलिं जक जि थन वइगु। नन्दकुमारं थः निनिया ख्वाः स्वयाः लिसः ब्यूब्यूं रूपाया ख्वालय् छकः पुलुक्क स्वत। प्यंगः मिखा चूलाय्वं ठ्याक्क मेथाय्पाखे छ्यं हीकल। अले वं खन रूपां बँय् क्वछुनाः छुं दुःखया प्वः लुकुं छिनाच्वन। वं तुतिया म्हालिपति नं बँय् गाः गाः म्हयाच्वन। रूपाया थ्व पह खनेवं नन्दकुमारया मनय् तिक्क मिन। तर तुरुन्त रूपा मखंम्ह थें नन्द निशब्द जुल। रूपाया प्रतिक्रिया थःगु ख्वालय् हये मब्यू। प्रमिता देवीं सेवकपिन्त वंगलं सिमाया खिचलय् लासा लायेगु उजं बियाः पाहुनापिन्त पाहां यायेत ठीकठाक यानाच्वन। रूपा, का, आमकन कुतिकुति सना मच्वंसे थन वयाः फ्यतु वा, चन्द्रमुखीं धाल। सु कुतिकुति सनाच्वंम्ह? सु धकाः जिमिसं मस्यू, उकिं धयागु खः। ए मस्त, सकलें थन हे वा। आमकन अथे भुनभुन हालाच्वने मते, थन जिमि ज्याय् ग्वाहालि याः वा। प्रमिता देवीं इमित न्वाना छ्वत। चन्द्रमुखीं न्यंकीगु ध्याचू गन कः वनी धइगु नन्दं मस्यूगु मखु, अय्सां उकिया बारे मस्यूम्ह थें च्वंक नन्द सुम्क च्वनाच्वन। रूपा नं स्वयं पासापिं नाप वनाः नके त्यंकेगु ज्याय् ब्वाँय् जुयाः ग्वाहालि यानाच्वन। न्हापां वापिगु मंगल उत्सव सिधय्काः वःपिं छखलं पुजासनपाखे स्वयाः वयाच्वन। थथे न्हापालाक थ्यंकः वःम्ह उदेन शाक्य। गय् च्वं जुजुया ल्वय्? उदेन शाक्यं न्यन। नन्दकुमारं न्हापा निनिम्हय्सित कं थें दक्व खँ कन। सिद्धार्थ कुमारं गृहत्याग याना वंसांनिसें जुजुया मन याउँक मजू। काय् स्वयेगु लागि ग्वःम्हय्सिक न्यंके छ्वये धुंकल ग्व। वंपिं मनूत प्रव्रजित जुइगु बाहेक छम्हय्सिनं हे खँ ज्वना वःगु मखु। वसपोल शाक्यमुनित ब्वना हइगु छुं लक्षण खने दुगु मखु। दक्वसिबय् लिपा वंम्ह महाअमात्य कालदाइ तक नं प्रव्रजित जुल धकाः सुनां थें धाःगु नं न्यन। थ्व न्यंसेंनिसें झन जुजुया मन झ्यातुल। छाय्, पाजुं मस्यू ला थ्व बारे न्हूगु खँ? छु खँ? शाक्यमुनि कपिलवस्तु बिज्यात, पिहां बिज्यात हं। हं? धात्थें खः ला? खः, व खबर वःगु म्हिगः तिनि हे। बाःया व खबर न्यंसांनिसें म्ह हे याउँसे च्वन। उकिं ला खः नि वैद्यं धाःगु, थ्व शरीरया ल्वय् मखु, मनया ल्वय् खः। अय्सा निश्चित यानातःगु ज्याखँ नं छुं पाके माली थें मखु ला? छु ज्याखँ? जनपद कल्याणया ज्याखँ, राज्याभिषेक व ग्रहमंगल ज्या। अँ, खः का। थौं सुथय् प्रधानमन्त्रीत धयाच्वंगु, व ज्याखँ लिछ्यानाः निग्रोध बगैंचाय् विहार छगू दय्केत ठीक यायेमाल। गौतम बुद्ध 500 संघपिं नाप हे बिज्याइगु हं। विहार दय्केगु नं छुं चानचुनिगु ज्या खइ मखु। अँ, व नं तःधंगु हे ज्या खः। थ्व खँ ल्हानाच्वंतले प्रमिता देवी व मेमेपिं क्षीर नयेगु ज्याझी यानाच्वन। पुजकं उदेन शाक्यया लिक्क वयाः छुं धाल। तुरुन्त लःछल कयाः ल्हाःलिं सिल। ख्वाः सिलाः नीलखं ल्हाः नं चायाः पुजक नाप पुजासनय् वन। प्रमिता देवी द्यःपिन्त पुजा यायेत लुँयागु पुजाबलय् फुक्क ताःलाकाः तुयुगु कपातं क्षीर त्वपुयाः छ्यनय् तयाः उदेन शाक्यथाय् थ्यंकः वल। उदेन शाक्य नं व कयाः पुजासनय् वन। मि दिनि दिनि च्यानाच्वन। रीति अनुसार विधि सिधय्के न्ह्यः द्यःपिन्त भोजन छाल। थुखे पुजाया ज्याझी यानाच्वंतले उखे उगु उत्सवय् सहभागी जूपिं शाक्य कुमारपिनि लिक्कसं दुगु पुखुलिइ वनाः म्वःमि ल्हुयाः म्हनी यानाच्वन। सकलें मुं वये धुंकाः वंगलः सिमाय् किचली लायातःगु थासय् झ्वःझ्वःलाक फय् धुल। प्रमिता देवी व मेमेपिं नचा नचापिं मिसातय्सं लप्ते लाया हःथें गुलिं क्षीरतय्त ठीक जुयाच्वन। उदेन शाक्यं नन्दकुमारत सःताः थः लिक्कसं च्वंगु फय् तुकाः धाल। प्रमिता देवीं क्षीरया थल छगः कयाः रूपाया ल्हातय् बियाः क्षीर तयाबीगुलिं रूपायात न्ह्यब्वाकल। नन्दकुमार थः बौ नाप तुं फ्यतुनाच्वन धइगु रूपां मस्यू। क्षीर भलिं जुइत ल्हातं ज्वनाः थः बौया न्ह्यःने थ्यंबलय् तिनि झसंक न्ह्यलं चाःम्ह थें जुल। अले व भचा थारा नं न्हुल। मछाःसे नं च्वंकाः ख्वाः छथं ह्याउँकल। वइगु थज्याःगु पहः जःखः च्वनाच्वंपिन्सं मखंगु नं मखु। रूपा, आम चतं चिधं ना, थ्व चतं धकाः चन्द्रमुखीं तःधंगु चतः छगू बी भाय् यात। रूपा क्वछुना तुं मुस्काःगु ख्वालं मिखाय् छकू कुचां ठ्याक्क स्वत। थः बौया न्ह्यःने थ्यंम्ह रूपा न्हापालाक थः बौयात अनं नन्दयात थुगु रूपं झ्वःलाक क्षीर ततं वन। थ्व झ्वः छुनाच्वंपिं पुचः आपाः दुगुलिं प्रमिता देवीं थें मेमेपिं ल्यासेपिन्सं नं उगु थलः म्हतिं म्हतिं ज्वजं तया बिब्यूं वन। मू पाहांतय्त नके त्वंके याये क्वचाय्कल। अले नचापिं ल्यासेपिनिगु पाः हुल। रूपां व मामं इमित क्षीर तानाबिल। रूपाया थौं नयेपित्याः नं मजू जुइ मखु ला चन्द्रलता? चन्द्रमुखीं न्ववात। जिं ला मस्यू, वइत थौं छुं ल्वचं कः थें च्वं। जितः ला आःतक छुं ल्वय् जूगु मदुनि, गुलिसितं छुं ल्वचं कयाच्वंगु दुसा जिमिसं मस्यू। ल्यासेपिं छगू पाखं हर्रं न्हिल। छे, थ्व मस्त, आमथे ख्याःखी याना मच्वंसे ननी न। व मचा तसकं मछाः धयां ला, स्व, आःतक वं चिपं मथ्यंनि। अथे मखु चिकमा, वइ ला झन सन्तोष, खं ला हुंकन न्हिलाच्वंगु। अन्तय् रूपा थःगु भाग छभाग ज्वनाः थः मां नाप तुं फ्यतुल। नयेनी ज्या सिधय्कल। अले वा पीगु ज्या हानं सुरु जुल। सुद्यः बीथें च्वंबलय् वा पीगु ज्या सिधल। पाहुनापिं नं शिष्टाचारं नापलानाः धमाधम लिहां वन। बुँइ उखें थुखें तयेमाःगु ज्या सेवकपिन्सं यायेत सनाच्वन। रूपा थः मांम्ह नाप पिहां वन। उदेन शाक्य जक सेवकपिनिगु ज्या सिधय्काः तिनि वये धकाः धयाछ्वत। नन्दकुमार नाप चन्द्रमुखी प्रमुख ल्यासेपिं दथुइ बुँइ ख्याः यानाच्वंगु रूपाया मनं सह याये मफुत। मांम्ह नाप दरबारय् लिहां वःम्ह रूपाया मनय् बुँया घटना जक ल्यंल्यं पुयाच्वन। नन्द वःगु ताउति मजानि धइगु मस्यूम्ह वं बिचाः यात कि उत्सव सुरु जूसांनिसें नन्द इमिगु दथुइ न्ह्याइपुक ख्याः यानाच्वन जुइ धइगु खँ यानाः क्यातुगु मतनयात तसकं विक्षिप्त याये फु। थुकिया मुख्य हेतु हे नन्द नाप थः अज्याःगु रूपं खँखिं ल्हायेगु अवस्था गुबलेसं चू मलाःनिगु जुयाच्वन। वइ मनय् नन्द नाप न्ह्याइपुक गुबलय् खँ ल्हाये दइ धइगु तःधंगु आशा दु। तर अथे जुइत वइत तसकं थाकु, ग्याःपहलं दु। नन्दया मनय् नं अज्याःगु हे इच्छा खइ। अज्याःगुलिं न्ह्यब्वायेत गबलें पाय्‌छिगु ई वइ न्ह्यःने मवः। नन्दया व दथुइ छुं हे खँ मजूसां नं चन्द्रमुखीं याःगु ख्याःया बारे बिचाः यायेवं वइ मनय् ईर्ष्या दनावल। थ्व ईर्ष्या दथुइ नन्द व चन्द्रमुखी थपाय्‌सकं स्वापू दु धइगु क्यंगुया छुं रहस्य मदु खइ ला? थज्याःगु शंका उपशंका मनय् लुया वःगुयात वं मदय्‌के फुगु मखु। न्हापा नन्द नाप जुयाच्वंगु खँ आः वइत खालि लुमन्ति जक ला धइथें जुल। छुं दँ न्ह्यवः हे नन्दं थः बाहेक मेपिं ब्याहा याये मखु धकाः कबुल यानातःगु दुसां वइ मन मच्वन। नन्दं थःगु कबुल बरोबर हे संकेतं लुमंका बियाच्वं धइगु थूसां नं आःतक खँ ल्हायेगु अवसर मदुगु व नन्दया थथे चालचलन खनेदुगु न्हिलाख्वालय् पहःचलन नं रूपाया मनय् बरोबर हे गजबको शंका जायाच्वन। वइ मनय् थज्याःगु वेदना जुल कि व खाताय् याकःचा भ्वः छ्वयाः ख्वया जक च्वनीगु जुयाच्वन। वइ मिखां बाः वइगु ख्वबि नाप चित्त वेदना दतले हे व ख्वयाच्वनी। उखुन्हु बुँ लिहां वःम्हेसिया अथे हे जुल। ज्याझी सिधय्‌काः उदेन शाक्य लिहां वःबलय् सन्ध्या काःयाति जुल। व वःगु हे म्वःल्हुयाः मनमिनया याउँसे च्वंका जुयाच्वन। थः स्वामी छेँपाखे स्वयाः वयाच्वंगु तापाकंनिसें खंम्ह प्रमिता देवीं रूपायात सःतल। तर व खाताय् भ्वः सुलाः ख्वयाच्वन तिनि। देवीं थः म्ह्याय् मामां वल। "मैचा, छाय् द्यनाच्वनागु? छ्यं स्यानाच्वनेमाः। निभालय् जूगुलिं जुइ का, छ्यनय् चिकं भचा त्युरे। म्वाःल, आः याउँल।" "मै, बाः झाल थें, लासा त्यानुका वःगु जुइ हुँ, सिचुक न्ह्यागुसां भतिचा त्वंकि। रूपा दना वनाः तां फुकयाः ख्वाः छकः निं सिल, अले थः बौयात नस्वाःगु सरबत दय्‌कः वन। उदेन शाक्य छेँय् वयाः याउँक छकः निं लासाय् ग्वतुल। रूपा नस्वाःगु सरबत ज्वनाः बौयाथाय् वल। छु मैचा? सरबत। ज्यू, आम गिलासय् जाय्‌क तया हिँ। रूपां गिलासय् जाय्‌क तयाः थः बौयात लःल्हात। नस्वाः सरबत त्वँत्वं उदेन शाक्यं छुं खँ छुनाः हाल। जि लँय् वयाच्वनाबलय् नन्दं कंगु खँ जक लुमंसे वयाच्वन धाधां उदेन शाक्यं देवीया ख्वाः छकः ठ्याक्क स्वल। छु खँ? छाय्, छं मस्यू ला? जिं गय् सिये, जितः ला छुं न्हूगु खँ कंगु मदु। जुजुया लुँय् आः याउँसे च्वं जकं धाल, मेगु छुं मधाः। शाक्यमुनि कपिलवस्तुपाखे स्वया बिज्यात हं। वसपोल 500म्ह शिष्यपिं नाप तुं बिज्याइगु हं। जनपद कल्याणी ल्यज्याः नन्दयात न्हूसें राज अधिकृत कथं दुतकीगु राज्याभिषेक आदि ज्या लिछ्यानाः निग्रोध बगैंचाय् बिहार छगू निं दय्‌कि धकाः जुजुं थौं प्रधानमन्त्रीत धाल हं। उलि जक मखु, वसपोल बिज्याइ धइगु खबर जक न्यने मात्रं हे जुजुया ल्वय् याउँल हं। नन्दं धाःगु ला खः। अय्‌सा खय् फु, जितः नं आः तिनि जिल का। धाये धाःसा छु धाये, जितः तं नं मछि दये धुंकल, मनय् अशान्ति जुयाच्वं। छाय्? लिसः बीगु त्वःताः देवीं थः म्ह्याय्‌पाखे स्वयाः धाल, मै, छ भुतुलय् छकः हुँ, भुतुलय् ज्या यानाच्वंपिं सेवकपिन्त छकः ग्वाहालि यानाब्यु, जि ल्वहय् मन। रूपा अनं दना वनाः भुतूपाखे स्वयाः वन। देवीं थः स्वामी लिक्कसं तुं फ्यतुनाः धाल, थौं सुथय् मैचां छुं धाः ला? धाः, जनपद कल्याणी ल्यज्याय् ब्वति कायेगु मैचिं नं इच्छा दु हं। अले जिगु राय छु दु धकाः नं न्यन। जितः मैचां धाल, बाःयात नं धइगु हं, तर छुं मधासे बाःनं बँय् जक स्वयाः पिहां झाल हं। अले? अले अथे धाःसांनिसें जि तसकं हे मन सुख मदयाच्वन, छाय्‌धाःसा थ्व ज्याय् छितः मन मसं थें च्वं, यः मताः थें च्वं। मैचा धाःसा थुगुसी ल्यज्याय् निश्चय नं त्याइ धकाः कपिलवस्तुइ च्वंपिं सकसित धयाजुल। जिगु मनय् ला नन्दया नं बिचाः व हे जुइ। उकिं व मचायात ल्यज्याय् ब्वति काय्‌केगु जूसा वयात लँलिं आदि ठीकठाक यायेमानि। व थें तुं अज्याःगु ज्या गुलि दनि, गुलि दनि, दिं ग्वःन्हय् दनि धकाः जिगु मन ला इपः मुपः कने धुंकल। उदेन शाक्यं पलख बिचाः यात। अले तिसकं धाल, छन्त जिं थौं तक मधयानि, थौं जिं धाये, मैचा लिक्क मदु मखा। देवीं चाःखिलं छकः स्वत, मदु, व मचा भुतूपाखे वन, अन हे जुइ। रूपाया जातः स्वःम्ह ब्राह्मणं धाःगु, रूपा भाग्यवानम्ह जूसां ब्याहा ठीक जुइ मखु हं। छुं ज्याय् ब्याहा याये लाःसां निम्हतिपू छन्हु हे वने खनी मखु हं। प्रमिता देवीं खँ न्यनेवं झसंक वंकल, व ग्यात। अले थः स्वामीया ख्वाः छुं ई तक स्वयाच्वन। अय् धइगु छु, ब्याहा यायेम्ह छुं जुइ धाःगु ला? अथे हे धकाः नं धाये मफु हं, न्ह्याथे हे जूसां झी रूपाया थः मिजंलिसे वने दइ मखु हं। सुनां जातः स्वःगु? चक्रदत्त, भारविपिन्सं स्वःगु। इमिसं स्वये धुंकाः हानं सुयात क्यनीगु? इपिं स्वयाः सःपिं मेपिं सु दु? खः, व ला खः, झी रूपा भाःत मदुम्ह जुइ धकाः इमिसं छु क्वःजिक हे धाल ला? धायेत बांलाक हे धाल। अझ अथे मजूसा इमिगु ज्योतिष ल्याःचाः दक्वं असत्य जुइ धकाः नं धाल। छुं ई तक निम्हं म्हुतु मदुपिं थें सुम्क च्वनाच्वन। अन्तय् उदेन शाक्यं हे निशब्दतायात भंग यात। देवीं बिचाः याना ला? मैचा जनपद कल्याणी रूपं ल्यइगुलिइ जितः मन मसं। थौं तक नं जिं खँ मल्हासे च्वनाच्वना, नन्दया बिचाः छु धइगु नं जिं स्यू। उलि जक मखु, झी मैचा थें बांलाम्ह ल्यासे सारा कपिलवस्तुय् मदु धइगु नं जिं स्यू। थुज्याःगु स्यूसां नं मैचाया जातलं अथे धयाच्वंगु झीसं सीक सीक नं नन्दयात दुःख बी ज्यू ला? सिद्धार्थ कुमारपाखें दुगु दुःख मदय्‌का बीम्ह नन्द बाहेक मेपिं सुं मदु। व मचा द्यवं यानाः हे ल्याय्म्ह जुजुं वल। व झी सकसिगु लागि नं गौरवया खँ खः। उज्याःम्ह मचा छम्हय्‌सित झी सकलें जानाः रक्षा यायेमाः, मखु ला? प्रमिता देवीं थः स्वामीया ख्वाः त्वलं स्वयाः छुं खँ ल्हाये मफुत। वया मन तसकं हे भाराभारा मिन, ल्वाकः बुकः जुल। व खँ उदेन शाक्यं बांलाक हे चाल। धा, छाय् सुम्क च्वना? थ्वन्हु थ्वन्हु मछि दये धुंकल, थौं तक व खँ छाय् जितः मधयागु ले? धायेत जिं नं ला सीके माल नि, जिं स्यूगु हे थौंकन्हय् तिनि। छाय् छं ल्वःमन ला? थनिं लच्छि ति न्ह्यः जिं छंके रूपाया जातः कयागु। अथे कयागु जितः छुं खँ लुमंसे वया हे खः। छु लुमंसे वया ले? रूपाया जातः च्वंम्ह विशिष्ट ऋषि ला आः थन मदये धुंकल। अथे नं न्हापा जातलय् जाःम्ह ऋषिं धाःगु जितः बांलाक हे लुमंसे वःनि। वं छं म्ह्याय् रूपा सुन्दरी व पुण्यवानम्ह खः, अथे जूसां वया भाःत छम्ह हे दइ मखु। अबलय् अथे धाःगु बखतय् जिं भ्याः भतिचा हे वास्ता यसित मयाना। मतिइ वंगु झी हानं मेपिं मस्त द हे दइ। उखुन्हु जितः व खँ झसंक लुमंसे वल। उकिं छंके मैचाया जातः हिँ धकाः कयाः यंका। अले व ग्रह दशा पःकाः फाय्‌का छ्वयेगु छुं लँ मदु ला धकाः न्यनाः मस्वया ला ले? छाय् मन्यं, न्यना स्वये नि। अथे फाय्‌का छ्वयेगु दशा नं दु हं, तर मैचाया अज्याःगु दशा फाय्‌का छ्वयेगु ज्यू धकाः हे धाये मल्वः हं। वास्तवय् वयात भाःत मदइगुलिं हे वयात भिं जुइ हं, खँ हे थुइके मफु। खइका, सुं मिसा छम्हय्‌सित भाःत मदइगु व दशा मखुसा छु ले? व ला तःधंगु हे दशा हे खः, तर हानं वयात भिं जुइ धइगु छु खँ व? ग्व, छु धाये? जिं ला छुं नं धाये मसः, जिं ला छुं नं मस्यू। जिं छन्त धयागु ला जातः स्वःपिन्सं धाःथें जक धयागु खः। जिं हानं छकः व हे खँय् छलफल याये धकाः चक्रदत्तयात धयावयागु दु। वं नं धाल, थुकिया बारे हानं छकः बांलाक हे बिचाः याना स्वये। ओहो, जि म्ह्याय्‌चां गज्याःगु दशा भोग याये मालीगु ज्या कम याये। वइ नं भाःत मदुसा कुल व वंश परम्परा गथे न्ह्याइ? जिं स्वयेबलय् ला झी अपाय्‌सकं दुःख सियाः सना जुइगु हे छुं छुं ज्याखेल दुगु मखुत थें च्वं। का, थ्व खँय् झीसं थथे धकाः गथे धाये? हानं इलः नं ला यक्व लाः नि, बरु स्व, मैचित थ्व खँ छं छुं हे न्यंके दइ मखु। जनपद कल्याण लिज्या ग्वन्तकयात लिछ्यात थें। व छुं दिं क्वमछिउसे लिछ्याःगु थें च्वं। जिं स्वयेबलय् ला शाक्यमुनि बिज्यानाः नं ज्याझी सिधय्‌काः व ज्या छुना हइ थें च्वं। हानं लत्यात लिबाये फु, हानं मेगु छगू बाधा नं दनि। छु बाधा? आः ब्याहा दय्‌केत नन्दया न्हूगु दरबार दय्‌केत ज्या यानाच्वंपिं ज्यामितय्‌सं याइगु जुइ। थुगु ज्यां नं व ज्या लिपा लाः वनी। दरबार दय्‌के सिधय्‌काः तिनि ला लिज्या सुरु याइगु जुइ। अथे जूसां छुं लाभ ला लिपा लाये फु नि। अथे हे जुइ। न्ह्याक्व लिस्वःसां ज्यू का, झीत नं उगु नितु निगू समस्यां मुक्त जुइगु बिचाः यायेत, ज्याखँ यायेत ई दइ। थ्व उपन्यासया न्हापांगु द्या थन हे क्वचाल। न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु।